ॐ सहनाभवतु सहनो भुनक्तु सहवीर्यं करमावहे तेजस्विनावधितमस्तु मा विर्विशा ॐ शान्ति शान्ति शांति नारायण पुरुष मंत्र नंबर फोर ओम इत्याग्रे हरे ओमग्रे हरे नम इति पश्चात नम इति पश्चात नारायणा परिष्टा ारायणाय इत्योपरिष्टात् ओमित्येकाक्षरम् ओमित्येकाक्षरम् इति द्वे अक्षरे नम इति द्वे अक्षरे नारायणाय इति पञ्चाक्षराणि एतत् वै नारायणशास्त्रास्करम् पदम् एतत् वै नारायणस्याष्टाष्करं पदम् वै नारायण साष्टाश्करङ्गेते यो ह वै नारायण साष्टाष्करङ्गपदमध्येते ुरेति अनपब्रुवश्वयुरेति विन्दते प्राजापत्यगम् विन्दते प्राजापत्यगम् रायस्पाशंसोगोपथ्यम्

এর বাংলা অর্থ হলো প্রথমে ওংকার গ্রহণ করবে এরপর নমপদ এবং তারপর নারায়ণায়ণ এটি এক অক্ষর বিশিষ্ট নম এটি দুই অক্ষর বিশিষ্ট নারায়ণায় পঞ্চ অক্ষর বিশিষ্ট এই রূপে নারায়ণের অষ্টাক্ষর পদ যিনি নারায়ণের এই অষ্ট অক্ষর বিশিষ্ট পদ অধ্যয়ন করেন তিনি নির্বিঘ্নে সমগ্র আয়ু প্রাপ্ত হন তিনি সম্পদ লাভ করেন এবং তিনি এরূপ জানেন যে তিনি অমৃতত্ব লাভ করবেন অবশ্যই তিনি অমৃতত্ব লাভ করবেন এবার একসঙ্গে ও मित्याग्रे व्याहरे नम इति पश्चात् नारायणाय इत्युपरिष्टात् ॐ इत्येकाक्षरम् नम इति द्वे अक्षरे ारायणायेति पञ्चाकराणि एतत् वै नारायणसाष्टाशकरणपदम् यो ह वै नारायणसाष्टाष्करन् पदमध्येति अनपब्रुवस्वर्पमायुवेति विन्दते प्राजापत्यगम् रायस्पाशम् गोपत्यम् तत्त्वमृतत्तमश्नुते ततमृतत्तमश्नुत इति य एवम् वेद प्रत्यगानन्दम् ब्रह्मपुरुषं प्रणवस्वरूपम् प्रत्यगानन्द ब्रह्मपुरुषम् प्रणवस्वरूपम् अकारौकारमकार इति अकारौकारमकार इति

ताने कदा सम भरत तद दोमीति अयुकता मुच्छते योगी जन्म संसार बंधनात यामुक्ता मुच्छते योगी जन्म संसार बंधनात ओम नमो नारायणाय इति मंत्रो ॐ नमो नारायणाय इति मन्त्रोपासकः वैकुण्ठभुवनलोकम् गमिष्यति वैकुण्ठभुवनलोकम् गमिष्यति

कारणरूपमकार परब्रह्मो कारणरूपमकार परब्रह्मो ब्रह्म्मौं। कारन रूपम कार पर

න වාවිත්‍යාබිමකෝදයාන මාධ්‍යන්දිින මාවිත්‍යාබිමුකෝදයාන පංචපාතක උපව පාතකා ත්‍රමුච්චතේ पञ्च पञ्चपातक प्रमुच्यते सर्वं वेदं पारायणपुण्यं लभते सर्वं पारायणपुण्यम् लभते

ओम शान्ति शान्ति এর বাংলা অর্থ হলো প্রত্যেক আনন্দ ব্রহ্ম পুরুষ হচ্ছেন ওంకারে স্বরূপ অকার উকার ও মকার এই তিনটি একসঙ্গে ওম পদ হয়েছে এই ওঙ্কারকে উচ্চারণ করে যোগী জন্ম ও সংস্কার বন্ধন থেকে মুক্ত হয়ে যান ওম নম নারায়ণায় এই মন্ত্রের উপাসগণ বৈকুণ্ঠ ভুবন লোকে গমন করেন এটি এমন লোক যা শ্রেষ্ঠ কুণ্ডরিক ও বিজ্ঞানগণ ব্রহ্মস্বরূপ দেবকী পুত্র মধুসূদনী এই অঙ্কার স্বরূপ সর্বপুতে বিরাজমান এক নারায়ণ কারণ অকার পরব্রহ্মই এই অহংকার উপনিষদে এই মন্ত্র যিনি অধ্যয়ন করেন প্রাতক কালে অতীত হলে রাতের পাপ নাশ করে সন্ধ্যায় পাঠ করলে দিবসে করা পাপ নাশ হয় মধ্য দিবসে সূর্যের অভিমুখী হয়ে অতীত হলে পঞ্চপাতক ও অন্যান্য উপপাতক থেকে মুক্ত হয় যিনি আমন জানে তিনি সমগ্র বেদ পাড়ায়নের পূর্ণ লাভ করেন এবং নারায়ণের সাদৃশ্যত্ব প্রাপ্ত হন এই হলো পরিষদ একসঙ্গে প্রত্যগানন্দং ব্রহ্মপুরুষং প্রণরস্বরূপং আকা ओंकार मकार इति आनेकधा समवरा तदोमिति अयक्तामच्छते योगी जन्म संसार नंदनात् ओंघरो नारायणाय इति मंत्रो भाषकः वैकुंठ तो भवन गमिष्यति തദം പരം പഠരീകങ് വിജനം തമ്മണ്യോ ദകീപുത്ര ബ്രഹ്മണ്ധുസൂദനൂതേകം നാരായണ കാരണ ൂപ്പമ പരബ്രഹ്മ एतदर्वशिरोधीते प्रातरधियानो रात्रिकृतम् नाशयते सायमधियानो दिवसकृतम् नाशयति माध्यन्विरवादित्यावपोधियान पञ्चपातक उपपातका प्रमुच्यते सर्ववेदपारायणपुण्यम् लभते सायुज्यमवाप्नोति यम् वेदा इत्युपनिषत् ॐ शान्ते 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 भगवत गीता चैप्टर थर्टीन भाषमा

स्केत्रमेत्य विधीयते एतात् यो मेति तम् प्राहुः स्केत्रज्ञ इति तात् विदः स्केत्रज्ञञ्चापि वाङ्विद्धि सर्वस्केत्रेषु भारत ेत्रास्वेत्रर्गयोर्ज्ञानम् यत्तत् ज्ञानं मतं मम तत् क्वेत्रम् यत् स जादृक् च यद्विकारी जतस्य यत् स च यो यत्प्रभावश्च तत्समासेन मे शृणु ीर्बहुधा गीतम् छन्दर्विविदै पृथक् ब्रह्माशूत्रपदैश्चैव हेतु मद्वीर्विनेशितै महाभूतान्यहङ्कार उद्दीराव्यक्तमेव च न्द्रियाणि दशैकञ्च पञ्च चेन्द्रियगोचराः तेषा सुखम् दुःखम् सङ्घातश्चित् नादृतिः एतत् स्केत्रम् समासेन समीकारमुदारितम् अमानित्यम् अदम् वित्वम् अहिंसास्कान्तिरार्जवम् आचार्योपासनम् शोचम् स्थैर्यमात्मविनिग्रहः इन्द्रियार्थेषु शुवैराग्यम् अनहङ्कार एव च जन्मा मृत्युचरा व्याधि दुःखदोषानुदर्शनम् अशक्तिरन विषङ्गपुत्रधारगृहादिषु नित्यञ्च समचेत्तम् इष्टानिष्टोपपत्तिषु मयि चानन्ययोगेन भक्तेरव्यविचारिणि विवेक्तदेशसेवित्वम् अरतीर्चन संमशदि वसुदेवाशुतं देवम् कां सचाणोरमार्दनम् देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगात् गुरुम्

शबाकाने शक्ति रूपे शक्ति स्थे शक्ति विग्रहे शक्ताचार पे देवी जगद्धात्रि नमोस्तुते जयदे जगदानंदे जगत एका प्रपूचिते जय सर्वगते दुर्गे जगद्धात्रि नमोऽस्तु ते परमाणुस्वरूपे च द्यनुकादिश्वरूपिणि सूक्ष्माति सूक्ष्मरूपे च जगद्धात्रिनमोऽस्तु ते सूक्ष्मातिसूक्ष्मरूपे च प्राणापानादिरूपिणि आवाभावस्वरूपे च जगधात्रिनमोऽस्तु ते कालादिरूपे कालेशे कालाकालविवेदिनि सर्वस्वरूपे सर्वज्ञे जगदात्रि नमोऽस्तु ते महाविघ्ने महोत्साहे महामाये वरप्रदे प्रपञ्चसारशाद्वीषे जगदात्रि नमोऽस्तु ते अगम्ये जगता मध्ये माहेश्वरि पराङ्गणे अशेषरूपे रूपस्ते जगधात्रिनमोऽस्तु ते दिशप्तकतिमन्त्राणाम् शक्तिरूपे सनातनी सर्वाशक्तिष्वरूपे च जगधात्रिनमोऽस्तु ते ीर्थायज्ञपोदान योगशारे जगन्नमयि त्वमेव सर्वं सर्वस्ते जगद्धात्विनमोऽस्तु ते दयारूपे दयादृष्टे दयाद्रे दुःखमोचनी सर्वापत्तारिके दुर्गे जगन्नाथ कृ नमोस्तुते अगम्य धाम महानस्ते महायोगी सरितपुरे अमे अभवकूतस्ते जगन्नाथ कृ नमोस्तुते संस्थापकाय च धर्मस्य सर्वधर्मस्वरूपिणे अवतार वरिष्ठाय रामकृष्णाय ते नमः जननीं शारदां देवीं रामकृष्णं जगद्गुरुं पादपद्मे तयोषित्वा प्रणमामि मुहुर्मुहुः नमस्ते यतिराजाय স্বামী সচিতুকূপায় ও শান্তি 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 হরিৎ শ্রী রামকৃষ্ণারপণমস্ত জয় শ্রী গুরুমহারজি কে জয় জয় মহামায় স্বামীজি মহারাজ জী কি জয় জয় গঙ্গা মাই কি জয় প্রভাতি আজকের মতো এখানেই শিশু